तो जय जोहार संगवारी हो, राम राम। आप मन के भाई करिया टुरा आज आप मन बर फिर से नवा ब्लॉगिंग वीडियो लेके आ गया हवे संगवारी। तो आज ना मैं यहाँ जय मानस परिवार ग्राम औरदा के एक ठो वो में जात हूँ, का बोलथे, मतलब पार्टी हवे जिहाँ ना जस वस में जाथे, नया नया गायक वगैरह मन आथे, बाहर बाहर से आथे और यहाँ के ट्रेनिंग करथे, वहाँ जाहूँ। और आप मन ल मैं विद्यालय वगैरह सब ला दिखाहूँ, का का ट्रेनिंग होथे और का होथे तेला। संगवारी हो, फिलहाल तो बने रहो हमारे ब्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुँच गया हवं जहाँ जो संगीत विश्वविद्यालय है, जहाँ ट्रेनिंग वगैरह होथे, वहाँ पहुँच गया हवं। जय मानस परिवार ग्राम औरदा, एक ओखर हेवन के नाम हरे, पार्टी के नाम हरे। मोला उतना ठीक से याद नहीं है संगवारी। और ये हरे संगीत विश्वविद्यालय, हमर संगीत विश्वविद्यालय, जिहाँ हमन फुल बाजा वाजा और बेंजो वगैरह, तबला वबला सब रखे हवन। देख सकते हो संगवारी हो, बाहर से गायक मन भी आत होही, काबर कि ओमन ला हमन फोन लगाए रहेन, बुलाए रहेन। और अभी तो पता नहीं कितना टाइम लगही, लेकिन आही तो आप मन ला दिखाहूँ अच्छे से। और एक आध गाना के हमन अभी रिहर्सल कर लेथन वहाँ, और आज पहली बाजा वाजा बढ़िया जमा लेथन। तब तक संगवारी, और ये बेंजो हरे, और मोला तो कुछ बजाना नहीं आय, मैं तो खैर यहाँ वीडियो वगैरह बनाए बर आए हूँ, आप मन ला दिखा दूँ इसे करके। देख सकते हो संगवारी हो, हमन एमेर बैठे हवन, हमन गाड़ी में आए हन। और फाइनली हमर दो सिंगर मन भी आ गए हवे, देख सकते हो। अपन गजेंद्र भैया जो आ गए हवे, दिखा रे। नमस्कार भैया। और जितेंद्र भैया नमस्कार। हमन का सही है गा लाइन में। हाँ। क्लियर। हाँ, मोला भी अच्छा लगिस हे। का गाना है? अब मैं बताऊं का? चल, मैं बता। दो चोर गा, दो ला। ले, कौन है चोर? अच्छा बाजिस कि नहीं आज? हैं? कैसे? अच्छा बाजिस कि नहीं? एमे देख। आज नहीं बाजिस अच्छा आशीष? देख, एक फोटो। बढ़िया बाजिस ना आज? हाँ, बढ़िया बाजिस हे। फिर थोड़ा बहुत मिस्टेक करिस हे हमार वाला, घोड़ा वाला गाना वाला। हाँ यार, बीच बीच में स्लो नहीं करना रहिस हे। एमे चुनना है ना? रुक। एमे चुनना है। ऐसे कोई नहीं। करत करत अभ्यास करो। जड़ मत करत रहो अभ्यास, थोड़ा बहुत सीखो। बिगड़ही तबे सीखबो जी। हाँ, हाँ। नहीं बिगड़ही तो कहाँ सीखबो, बता ना रे भाई जी। जे जगह बिगड़े ओ जगह ला सुधारबो। हाँ। वो आगे बढ़बो थोड़ा। हाँ। आगे बढ़ा बढ़ा दे एक और नहीं, भाई। देख ना, कोई, मतलब ना, जैसे ना कोई नया आदमी का प्रोग्राम वोग्राम में जात रहिथे ना, और वो कथे ना, त ठीक लगथे, है नहीं? मतलब का, वो बताही अपन हिसाब से। बताही भाई, वो प्रोग्राम में बैठे हैं यार। वो प्रोग्राम के हिसाब से बताही। अब हमन तो बैठे नहीं है ना को। हमर मन के चलत हे खुरदुम खरदम बूढ़ हवा। बैठबो की के प्लास्टिक जाली यार, हमर मन के यार। हाँ, हाँ। वही कर वजह से एकरे का नांगा बस मत करो, भले कुछ भी होत रहे गाँव में, लेकिन आना है एक दिन जरूर। तो जी, तभे तो सीखबो रे भाई, तभे तो बनही। ठीक। त घर जाबो? हाँ, घर जाबो, बड़ जन के आहन, भूख मुख लगत हे। हाँ, हाँ। हेलो। तो चलो ठीक है, जाते हैं। तो जय जोहार संगवारी हो, राम राम। कैसे लगिस हमर मन के ब्लॉग, कमेंट में बताओ संगवारी हो। हमन जात हन अपन घर और बहुत अच्छा लगिस, मजा आ गया। आज के प्रोग्राम जो रहिस, आज के जो ट्रेनिंग रहिस हमर संगीत विश्वविद्यालय में, बहुत मजेदार रहिस, मजा और मजा ही आ गया, का बताऊँ संगवारी हो। तो मिलबो अपन नेक्स्ट ब्लॉगिंग में, तब तक के बने रहो हमर आप मन के भाई करिया टुरा यस ब्लॉगर। तो जय जोहार संगवारी हो, बाय।